लुगाई जान खाए जा रही हमारी। ए, अरे। पहले बात तो सुन लो। हमने सुन लई, तैं चाची लो फे आई, हमने सब सुन लई। सो पहले सुनो तो का हुई? हाँ बता, का भई? 10 को दे दे। काय? 2 महीना की एक्स्ट्रा। अब हम काल तो ना पहुँचा देबी, लेकिन जो है कि 2-4 दिन बाद पहुँचा देबी। मम्मी, हमें 10 को दे दे। हमारे लोग नहीं है ना, पापा से मांग ले, लोग हुंजे सो ले दे रहे हैं। ठीक है। पापा, हम स्कूल जा रहे, 10 को दे दे पापा। पापा, पापा, 10 को दे दे। काय? का करने? 10 को चाने। 10 को चाने? का चाने? स्कूल जा रहे सो। स्कूल में 10 के, का जा रही स्कूल है? अरे ऐसे 10 को दे दे, 5 को दे दे। जाओ तो नहीं जा। पढ़बे ना जा सूदो। ठीक है। ठीक है। और ना आएगा स्कूल हंगेल। ऐसी हो गई लड़े, हमको जाए का बताएं हाँ। सो ना पहन के माँ शौक से। जाए तो ही पहुँचा दे। आदतें खराब हैं, जगो धो में रात भर को। कहाँ है जा दीपेश? स्कूल है। चप्पलें कहाँ गई हो? चप्पलें कौन सा लुवा के देता है बे? हैं, रोज का है? 10 को मांगो तो 10 को नहीं देते। तो 10 को का है करने? चाने तो खावे ते दे दे। 10 को खाने यार, रोटी नहीं खा सबेरे से। जा जल्दी उधर स्कूल के लाने टेम हो रही। 10 को चाने तू है। जा रहा सो चिल्ला कर हो रहा। रोज को 10 को चाने लड़ी खां रोज को। दिन भर पूरी रात सोता ही रहा, सोवे के सिवा कछु काम ही नहीं है। हैं? सोवे के सिवा कछु काम नहीं है। का काम है? कहूँ हाँ चले जाओ, काम वाम करे आओ। हम? हाँ, हम जा रहे। हम जे तलाश काई? ओ को जे? का करने काम को? काम को का करने? खावे कछु नहीं है, फिर ना हम कछु बनावे। ये का कछु नहीं है? कछु ही नहीं है। पुआसी रह रही थी। मैं तो पुआसी हूँ जैसे। हैं। मोला चलाऊंगा हम वाला सेठ में को। और लड़का हाँ दे दो 10 को। का हाँ 10 को? कॉपी लेने दी हूँ। हाँ, उगे तो सब लेने, पढ़ लो, बन गओ कलेक्टर। मतलब तुमने 10 को नहीं दऊ हाँ? हम लोग कौन खजाना खुद ही, हम कहाँ से दे देवे? तो फिर जाओ कमावे। हाँ, जाओ कमावे, चलिए, का कहते कह देना। रोटी को बना के दे है? लुगाई का नहीं कहे, 4 बजे रात के बना ले रोटी और काम पे कर जात। सो मैं जाऊँ, अब तुम ना जज्जो है ना? जज्जो। हमें भाई वो काम है। सो का करे, तुम कछु तो करत नहीं है, दिन भर तो सोते ही रहत हो, सोते के सिवा कछु देखते ही नहीं है। जगे तो सोए ना। किने कही जागो रात भर? किने कही जागो, इते मोना चलाएंगे आंधी ऐसे। आंधी ऐसे उठी, और केबल मो चला इसमें। सो जाओ काम करे आओ, कछु ढूंढे आओ काम। किते? कहूँ जे हो, कर हो, घर से बाहर सो पता लगे कि किते काम है, का है। हम पे ही होत। फिर भूखे बैठे रहे हो? इतनी नहीं ते भूखन मायन लगी, सुन लई। तो कछु है ही नहीं है, तो का बना हो, का खे हो? का खे हो? जो संसार खात। संसार कमाउत भी है। अरे तो मुंह चला भागे ते, हट। आंधी ऐसे केवल पंचायत। जा सब हो जाए, भागे ते। हमें मारो काय? मारो, तो ही तो करने आती। मुंह चलाओ ले आंधी ऐसे। हमारे ना तो है, तो छक छक कहता आ जाएंगे, सुन लई। सो जाओ कमावे। नहीं जाने। ना जाओ, सो बैठ रहो भूखे। फालतू काम का है। दतुन तो मुँह करने। आओ बेटा स्कूल से। हाँ मम्मी। मम्मी, हमें एक बात पूछे? बोलो। सब जने कोचिंग जाउत, हम बर नहीं जाउत, सब लड़का बिटिया। हाँ, सो तोय पहुँचा देबी। कितने रुपया महीना लगत? 300 रुपया। 300 रुपया? तुम्हारे पापा से पूछबी, फिर बताबी, हैं? हाँ। हरी तो सखी मोरे सैया पेलऊ के नसाने, और बलम दारू खोरा हमाए जाने माने। कि बलम दारू खोरा हमाए जाने माने। खा लई रोटी और इते बैठे उते बैठे और जो मोबाइल चलाने। और का कहे भाई? और कछु काम ही नहीं है। तो का कहे, मैं ते कहे मोए पछाए पई है, जो बता दे। उदे पेश कर तो कि हमें कोचिंग जाने। किते? पढ़ाउत हुइए गाँव में, देखियो कौन सर पढ़ाउत होए सो। हाँ, हाँ, हमारे लोग नहीं पैसा, कितने पैसा लगे? 300 रुपया का तो। और 300? हमारे लोग नहीं है, तो लो, सोते पढ़ा ले। अब मैं जात का कमावे? अब मैं जात का? तो तुम जाओ। किधर चले जाएं? देखो सो मिले है काम। देखो सो मिले, हमें ही करने। और तो मैं लैम हो गई बस का भाई में। को होगा? लैम होगा, हमको होगा। तुमने आ कर का लाओ? हमने कुछ नहीं करते। तो काय पे जाते थे हमारे? चल भाग दे, भाग। हो पैसा से पढ़ा ले, भाग दे से। हमारे ना, सुन लई। जो कह दी, वो कह दी। पूरा दिमाग खराब हो, कह गई। ये ऐसे चल रहा हो तू। मम्मी, करी बात कल की कोचिंग के लाने? करी तो थी, सुबह हमारे ऊपर और गुस्सा होते। दादा से बोल लेते, वे दे देते पैसा कछु। अब वो नहीं से पूछ रहे, जाओ तुम खेले आ जाओ, हम पूछे आ रहे। कल चले जाएंगे हम कोचिंग? हाँ, पहले हमें पूछ लेने दो काका। ठीक है, हम जा रहे हैं। चलो तुम खेलो, हम जाई थे। हमने जो कही दी पे इसका तो हमें कोचिंग जाने। हैं, सो हम का कहें? हमने इनसे कही थी, सो जे तो गुस्सा होते, कहते हमारे लोग नहीं है पैसा, ऐसा कछु नहीं। तुम ही दे दो दद्दा, तो हम तनक हम तो फिर रहे बीड़ी के लाने। तो हम वहाँ कोचिंग कहाँ से भेजे? हमारे लोग है नहीं। तुम जानो बे जाने, हम तो पढ़ा लिखा था उनके लाने, जिंदगी भर को ठीक आ लेंगे सबको हम। हम तो फिर रहे बीड़ी के लाने, सब ना बीड़ा में बैठे एकांत में। काम काय भी जावे, पढ़ावे अपने बाल बच्चे अच्छे बढ़िया। अभी जाते ही नहीं है, हम कितने बारी कह चुके हुए, हम पे और गुस्सा होने लगा था। हैं, ऐसे कब लो चले? अब हम वो का तो हमें कोचिंग जाने, सो हमने कही पूछ रहे। कत्तू के पढ़वे के देने हैं, सो कत्तू वो। तो पढ़ावने तो है ही है। बनाओ इंतजाम पैसन को। अब हमारे लोग है नहीं, अभी कहूँ जाते ही नहीं है। हैं? कर रहे हैं हम फिर से बात, अब देखो का कहत। हाँ, ठीक है, जाओ। हम तो बीड़ी के लाने, तो ऐसे एक बीड़ी लाई, मैं लाई पीबे कम से। का करें हम, इनसे कही सो ना इन्हा फिकर है और इनसे कही सो ना इन्हा फिकर है। हम कहाँ से पढ़ाएं अब हम, वो कहत हमें कोचिंग जाने, इन्हा तो जो लगता ही नहीं है कि हम उन्हा पढ़ावे भेजें। हाँ, हाँ, सो तो कछु आवते नहीं है दिमाग। हम होते ना लोग, और हम होते ही काम, मतलब घर के पूरे काम से फ्री, सो हम फिर बताउते ऐसे कमाए जात। इन्हें तो लगता ही नहीं पूरे गाँव भर के बच्चा पढ़ रहे हैं, और इनसे कह दो सो जे हमारे ऊपर गुस्सा होने लगत, ना कछु कमाउत ना कछु, दिन भर सो के उठे, सोते बैठे, उते बैठे, वो मोबाइल खा लें बस, वो कछु देखते ही नहीं है। का करें हम तो। अरे, हमारे लाडली बहना के आने थे 1000 रुपया। हमारे भैया है मुख्यमंत्री, सो वहाँ भेजने थे। और हर महीना आने भी 1000 रुपया। सो 300-300 रुपया फीस भरत जेबी। ऐसी ही कह देबी उस सर से कि हम तुम्हें 300 रुपया महीना दे जेबी, हमारे भैया भेजे पैसा। सो हमारे लड़का हाँ पढ़ा दो। हम ऐसी ही कह देबी, जाई थे हम। अरे आचार्य जी, कहाँ जा रहे थे? हम तो आप ही लोग आ रहे थे। का है? वो हमारा लड़का हाँ पढ़ान लगो। लड़का क्या पढ़ा तुम्हारा मोड़ा? 2 में। 2 में? हाँ। हाँ, ठीक है, कल से पहुँचा दियो, पैसा संगे पहुँचा दियो, 2 महीना के एक्स्ट्रा, ठीक है? एडवांस। 2 महीना के? हाँ, 2 महीना के पहले जमा करें, ठीक है? तो पढ़ाओ स्टार्ट करें, नहीं तो नहीं पढ़ाएं, सीधी सी बात है। हम भाई उधारी मुधारी को काम करत नहीं है ना, हमें करने हैं, हमने बहुत पढ़ा रहे विवाह में, बहुत पढ़ा रहे हमने सेवा में, लेकिन हमें वो करने नहीं है। हमारे गाँव के आदमी कई पैसा खा गए। हाँ, हाँ, सुनो तो, 2 महीना के एक्स्ट्रा अब हम काल तो ना पहुँचा देबी, लेकिन जो है कि 2-4 दिना बाद पहुँचा देबी। 2-4 दिना बाद नहीं अपना चाने, अपना तो कल अगर तुम पहुँचाई मोड़ा का पढ़बे तो कल संगे 2 महीना के एक्स्ट्रा पैसा चाने, ठीक है? तो तुम्हारा पढ़ाएं, नहीं तो नहीं पढ़ाएं। हमने विवाह में बहुत पढ़ा रहा गाँव में, कोऊ नहीं देत पैसा, सब गाँव के खा जात। हम कौन जानत नहीं है। और तुम तो केवल इतने खा पहुँचम नहीं, तुम्हें महीना 2 महीना पढ़ ले और फिर खा जाओ, कौन हम जानत नहीं है। हाँ, हाँ, का आचार्य जी, कहाँ खाबी तुम्हारे पैसा, हम दे देबी, 2-4 दिना में दे देबी। अरे तुम देओ कहाँ से, कौन हम जानत नहीं है, तुम्हारे तो खाबे तो पैसे कछु है नहीं है। ए, पैसे तुम्हारे आ कहाँ से रहो? कोटा की पिसी मिलत तो ऊमें तुम रोटियां बनाओ, कोटा के चावल मिलत तो ऊमें तुम महियो खाई, ई के ऊ के ते से मठा मंगा ले, कौन हम जानत नहीं है। अब जो है सो है। अब है तो है का, हमें नहीं पढ़ाउने, सुन लई। पैसा का पहले देओ, सो हम पढ़ाबे, नहीं तो नहीं पढ़ाएं। बहुत है हमें बाल बच्चे जो पैसा पहले दे जाए, हम चाहे 100 में से पाँच बाल बच्चे पढ़ाएं, लेकिन पैसा पहले ले तो वे पढ़ाएं। हमें फ्री के नहीं पढ़ाउने ना, हमें विवाह कमाउने आए तो हम इतने फालतू नहीं हम कह तो रहे तुम्हें 2-4 दिना में दे देबी। 2-4 दिना में का दे दे, हम साल भर तुम्हारे घर फेरते पछा पछा का, भैया वे पैसा दियो, बोले कितने, बोले वे 300 पैसा चाने महीना भर के पढ़ाए के, जो ही कहते हैं, तो हम जानत नहीं है, तुम्हारा आदमी दिन भर पसो दारू पियो, उके तो नाल पिसी बेची, माँ से पिसी बेची, इसे मंगा, उसे मंगाए। हम जानत नहीं है का? तुम्हारे तो यहाँ कहाँ से आ पैसा? हमें यहाँ तो समझ में आवे कि जब तुम्हारी यहाँ है तो तुम दे देओ। जब कछु ठिकानो नहीं है तो का पढ़ाएं हम, का में आशा रखबे पैसन की? अब देखियो जो स्थिति है सो है ही है। अब वो हमारे भैया हैं शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री, सो उन्होंने तो अब लाडली बहन की योजना चलाई थी, सो सबरे बहनन ने दए थे पैसा। अब दो किस्तें आई गई हैं, अब आने तीसरी किस्त, सो हम तुम्हें उनमें से दे दूँ करबी। अरे तो सबके तो हमने तुम्हारा भरो फॉर्म, तुम्हें मिलने पैसा का नहीं मिलने लाडली बहना के? हमारा फॉर्म भरो, हमारे तो दो बारी किस्त आ गई, अब तीसरी महीना की है, सो हम तुम्हें उनमें से दे देबी। चलो तो ऐसी हमें आशा दिखा तो हम फिर भाई अब पढ़ा देबी, कोई बात नहीं। अब हमने की तुम और तो नहीं तुम किए जानते, हमें तो तुम्हारे घर की स्थिति पता नहीं है। तुम देओ कहाँ से? अब वो तो सो हम कल से भेज दे फिर। हाँ, भेज दियो। लेकिन जैसे किस्त आ तो पैसा पहुँचा दियो खबर से। हाँ, पैसा हाँ, वो तुम्हारा आदमी भैया दारू वारू में टड़ा है, हमने बता दी। हाँ, हाँ, तुम्हारे महीना में पैसा आ जाए, हम कल से भेज देबी अपने लड़का। हाँ, हाँ, तो ठीक है। ठीक है। पहुँचा दियो, कोई बात नहीं है। लुगाई जान खाए जा रही हमारे। ए, इधर आ। बैठ। किधर गई थी? आचार्य जी लोग आए थे। नहीं? आचार्य जी लोग आए थे। कहाँ? वो हमने बताई थी अपनी दीपेशा कोचिंग पढ़ने थी, सो उई के लाने बात करवे गए थे। का बेच डाओ इतने कछु, गहना बेच डाओ, बासन बेच डाए, काय में से तेरे ट्यूशन पढ़ाई? हैं? मैंने कछु नहीं बेचो आ। ऐसे ही बेभाव में। बहुत लम्बे चौड़े विवाह हुए तो आजकल। आचार्य जी हन लो जान लगी थे, हैं? बता। पहले बात तो सुन लो। हमने सुन ली थी, आचार्य जी लोग थे आई, हमने सब सुन ली। सो पहले सुनो तो का हुई। हाँ बता, का भई? हम आचार्य जी लोग गए थे, सो हमने पहले बात करी कि हमारा लड़का कोचिंग पढ़ाने, सो पढ़ा दे, सो पहले तो उनने मना ही कर दई। तो हाउ कैसे भरी उनने, हाउ कैसे भरी? पहले सुनो सो बताओ। इत्तो डिटेल में काय बताई सो ते? हमें तनक बता, हाउ और नाई की। उनने हाँ ऐसी भरी कि हमने उनसे कह दई थी कि हमें लाडली बहना के 1000 रुपया आने, सो हम तुम्हें उनमें से महीना पे दे जाएबी। अच्छा, अच्छा, अब तो भैया डाल रहा जो ने। हाँ। जो तो तेने सही करो, धन्य धन्य उ मुख्यमंत्री के लाने। बताओ, इतनी हेल्प कर रहा हो, इतनी मदद कर रहा हो रामधई। नंतर बताओ, अपने बाल बच्चे तो बिना ही पढ़े लिखे रह जाने थे, हैं? का है? जो भगवान साहब बढ़िया योजना चलाई उनने जा, अब कोई दिक्कत नहीं, ठीक है। अब हम भी काल से कमाबी धमाबी, हम भी काम पे जाएं, ठीक है। यो अच्छी बात है। अब ते ऐसी पहला बताऊ थी, अब ते मोह का पतो, हैं? हाँ, चलो रोटी खा लो। आओ, चल। पकड़ ले तना। ये गोड़ो सो मोच सो लगा तना। ये। ध्यान से। अब ध्यान से, हाँ, कौन हम कांच गए हैं, दिखात तो है ही।